शुरुआत कंदासीं अॼु जी अहम तरीन ख़बर सां। सुप्रीम कोर्ट अरशद शरीफ क़त्ल केस जी ॿुधणी पाण मुरादो नोटिस ॿिए ॾींहुं ॿुधणी थी आहे। सुप्रीम कोर्ट जी 5 रुकनी राजन बेंच केस जी ॿुधणी करे रहियो आहे। अरशद शरीफ क़त्ल जी फैक्ट फाइंडिंग कमेटी जी रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में जमा। फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट 592 सुफ़न ते ॿधल है। रिपोर्ट DG FIA ऐं DG IB जी सहिन सां जमा कराई वई है। एक भेरो ॿी रवां खे कयूं। सुप्रीम कोर्ट के अरशद शरीफ क़त्ल केस जे पाण मुरादो नोटिस से ॿुधणी ॿिए ॾींहुं भी थी है। सुप्रीम कोर्ट के 5 रुकनी राजन बेंच केस की ॿुधणी करे रहियो आहे। अरशद शरीफ क़त्ल केस के हवाले से वाक़िया अॻु कई पिया। सुप्रीम कोर्ट के अरशद शरीफ क़त्ल केस से पाण मुरादो नोटिस से ॿिए ॾींहुं भी ॿुधणी थी है। सुप्रीम कोर्ट जो 5 रुकनी लॉ बेंच केस की ॿुधणी करे रहियो है। अरशद शरीफ क़त्ल की फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में जमा कई वई है। फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट 592 सफ़न ते ॿधल है। रिपोर्ट DG FIA ऐं DG IBA जी सहिन सां जमा कराई वई है। ॿुधणी बाबत वाक़िया अॻु कई पिया। सुप्रीम कोर्ट के अरशद शरीफ क़त्ल केस की पाण मुरादो नोटिस से ॿिए ॾींहुं भी ॿुधणी जारी है। सुप्रीम कोर्ट जो 5 रुकनी लॉ बेंच केस की ॿुधणी करे रहियो है। अरशद शरीफ क़त्ल के फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट सुप्रीम कोर्ट में जमा कराई वई है।